पवन सिंह आ हनी सिंह दोनों जना जौन बाकी अब की पर टकरा गइल बालो। टकरा ऐसे गइल बालो कि पवन सिंह के होली गाना आइल बा आ हनी सिंह के भोजपुरी गाना आइल बा आ दोनों गाना ट्रेंडिंग सेक्शन में बा। एगो गाना 3 दिन पहले आइल बा हनी सिंह वाला आ पवन सिंह के आ जाइल बा। वीडियो में बनल रही, एक एक बात पर चर्चा हुई। और वह सबके पता बा नू, जब जब पवन सिंह के गाना आवेला तो हनियो सिंह नीचे चल जाले। आज आ गइल बा गाना आ पवन सिंह ट्रेंडिंग, हनी सिंह ट्रेंडिंग में बढ़े आ पवनो सिंह ए बड़ा ट्रेंडिंग सेक्शन में चल गइल बड़े। 3 बजे गाना रिलीज भइल कि 4-5 बजे, 4 बजे के आसपास ऐसे मतलब अगर अभी बता के रहित नु तो अभी ट्रेंडिंग में 15 नंबर पर चलता रहा। अभी कितना नंबर पर रहता नहीं के माने वेब म्यूजिक के काम होइंगा होला भैया। उ पता ना चली कब पोस्टर आई कब का सुबेरे अगर सुबेरे रिलीज भई रही तो और कुछ इम्पैक्ट डले रही। ठीक बा, देखी एगो हम बात कर देता नहीं कि भोजपुरी इंडस्ट्री ना एबरा हर जगह के राजा पावर स्टार पवन सिंह बना। ठीक बा, तो ट्रेंडिंग में कैसे भाई कैसे एबरा हनी सिंह या पवन सिंह में बिजोड़ पंगा होखे वाला बा। बस तू लोग इंतजार कर लो। अच्छा एगो बात हमरा के बताई, जैसे कि पावर स्टार पवन सिंह के गाना आज होली के आइल ह आ ओकरा बाद हनी सिंह के आज से 3 दिन पहले 4 दिन पहले गाना आइल बा भोजपुरी मिजाज में गाना बा। भोजपुरी के एगो सिंगर के गवैले बड़े रागिनी विश्वकर्मा है। का कहम रहुआ दोनों जना टकरा गइल बा लोग की पार। अब टकराइलो देखी आई। लेकिन एगो बात कह देता नहीं कि हनी सिंह के गाना जौन हुए नु कुछ देर में माने 4-5 घंटा हमरा लागत कि लागल हुए अकेले 10 मिलियन व्यूअर हुए। अच्छा रउआ एगो बात बताई, जैसे कि भोजपुरी या दर्शक जौन बाकी हनी सिंह के सुन रहल बाड़े आ भोजपुरिया दर्शक जौन बाकी भोजपुरिया दर्शक काहे हनी सिंह के सुन रहल बाड़न। भोजपुरिया दर्शक ऐसे हनी सिंह के सुन रहल बाड़न कि आगे आवे वाला फ्यूचर में पवन सिंह के साथे गाना आवेला बा हनी सिंह के। कहियाने सर हमरा सुनला तनी कि पवन सिंह हनी सिंह ऐसा कुछ कोलैब होखे वाला। अच्छा रउआ एगो बात पता बा कि नहीं खे, हनी सिंह से बात जौन बाकी अक्षरा सिंह के चलत रहल गावे खतरा, लेकिन उ गवाला रागिनी विश्वकर्मा के। सोच ली कि उनकरा से बिजोड़ सिंगर उनकरा ई लौकली है। ठीक बा, उनकरा से एगो छोट कलाकार के सपोर्ट कइले बड़न हनी सिंह ढोलक बजा के नु गावे वाला होई आ ओकर गाना। अच्छा रउआ एगो बात बताई, पावर स्टार पवन सिंह के गाना फाइनली रिलीज हो गेल बा। गाना रउआ कैसन लागल? गाना एकदम बिजोड़ बा आ धमकावे वाला गाना बा, धीरे धीरे सुन के वाला गाना बा। ठीक बा, लेकिन एगो चीज बा लहंगा में आगे डालम लहंगा में पीछे डालम चोली में। अब हम पीछे कौन चोली होला हमरा ये पूछे के बा पवन भैया से। भैया बता दियो कि पीछे कौन चोली होला, लहंगा आगे मानता नहीं कि दूर बोल सो। आस्था सिंह जीजा वाला साली वाला फीलो देल बड़ी जीजा जी के क्या कहे। अच्छा एगो चीज हमरा बात पूछे करला कि ई पिछला साल के गाना हो तो पिछला साल गाना ऐसे रिलीज ना हुए कि चुनाव लड़े वाला रोहन पवन सिंह, तो इमे का खराब है? खराब ही रहुए जो पीछवा से डालत रोहन। खैर गाना जोन बा कि बहुत बिजोड़ बा, माने जे होली में गुदगुदावे वाला गाना रहेला उहे वाला गाना बा। ठीक बा, मजा वाला गाना बा। सब लोग से विनती बा भाई वीडियो के शेयर करा। हनी सिंह के पछाड़ देवे बा भाई। अपना शेर अपना बॉस जो है कि वो आगे रहेंगे और आगे हो भी जाएंगे। कल तक पवन सिंह 1 नंबर पर आ जाएंगे। बाकी मिलते हैं अगले वीडियो में। चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए और थोड़ा सा प्यार दुलार दीजिए भाइयों को।